तो जय जोहार संगवारी, फिर से मोर नया वाला व्लॉग में। आज मैं आप मन ला दिखाने वाला हूँ कि आज हमन ह जाने वाला हन हमर समधी के घर, काबर कि वहाँ होने वाला है पूजा पाठ और समधी भेंट। और का का होथे पूजा पाठ में और कैसे होथे समधी भेंट, तेला आप मन ला दिखाहूँ पूरा। आप मन ह वीडियो में आप मन ह बने रहो। तो संगवारी हो, हमन ह फिर से पहुंच गए हमन ह हमर समधी के घर। अब का का होवत हे तेला मैं आप मन ला दिखात हूँ, समधी भेंट कैसे होने वाला है। काबर कि हमर यशवंत जी ह एदा आ गए समधी भेंट में और भाभी भी आ चुके हैं और पूरा मम्मी मन आ गए हैं, समधी के परिवार वाला मन ह। ओकर बाद अब समधी भेंट के प्रारंभ होने वाला है। कैसे उत्ता धूरा लगाथे तेला आप मन ला दिखावत। थाली वाली पूजा लाड़ रहे हैं, शायद आरती उतारही एक दूसरा की समझ से बाहर है। समझ रहे हो? चमाचम भीड़ तो अभी ये जगह न इसने हो गए और सबो झन पूरा लबालब भर चुके हवे। ओकर बाद में मोबाइल कर देथन जूम और गलती से जीभ ले निकाल पड़। ओकर बाद सब्बो सगा मन ह एक जगह न कोदिया गे हे। ओकर बाद ए मन ह चलत हे, पूजा आरती करथे, एक दूसरा के मन डालथे साड़ी ला। ओकर बाद मामा ह घलो हुत्ता धुर्रा दे गले मिले ल धर लेथे। ओकर बीच में मोर लल्ली भांची मन गिजिर गिजिर हाँसथे। तहन नारियल वारियल ला धर लेथे। इनकर समधी भेंट ला देख के इनकर रिएक्शन किस रहे, तेला देखात हँव मैं ह। घर के बड़े सियान ह समधी भेंट करे के बाद आ जाथे यशु के माँ, छोटे चाची अउ चाची मन ह। ओकर बाद ए मन ह उत्ता धुर्रा फुल 80 के स्पीड में फुल समधी भेंट करत हवे, जेकर से मैं उम्मीद घलो नइ कर सकंव कि का ए मन ह कइसे करत। इंकर उत्ता धुर्रा समधी भेंट ल देख के बिचारी गिजला हाथ देथे। तब तक ला मैं अंदर कोती में घुसर जाथंव, तब तक लल्ली तहन में लल्ली मन के शूट करे के बाद में चल देथंव भीतर कोती, काबर कि बेचारा मन बनात रहिथे साग सब्जी, तो साग सब्जी में दिखा के वीडियो बना के मैं आ जाथंव पूजा पाठ में। पूजा पाठ काबर कि ए मेर चलत रहिस हे चौका आरती, अउ चौका चलती कइसे सुग्घर चलत हे, तेला मैं आप मन ला दिखात हँव। कइसे लगिस तेला कमेंट करके जरूर बता दो। त संगवारी हो, चौका आरती गवैया मन ह कइसे लगत हे, पैड वाला मास्टर ह, बेंजो आर्गन वाले बजैया मन ह कइसे लगत हे, अउ कोन गांव के हरे, अगर आप मन ह जानत हो तो कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर बता दो। मोर यूट्यूब वाला ये चैनल ला सब्सक्राइब कर लेहू। समधी के घर में शूट करे के बाद में आ जाथंव पाटन राजीव सरोवर डहान ले, ओकर बाद में निकल जाथंव गीतांजलि स्पोर्ट के दुकान में, काबर कि मोला लेने रहिथे कॉक बैडमिंटन के लिए। मोला दिखाथे वो 50 वाला और एक ठो 30 वाला, तो मैं, मोला पसंद आथे दोनों के दोनों, तो मैं दोनों ला लेके मैं निकल जाथंव पाटन के रास्ता से घर। मैं घर जात जात जब देखथंव तो एक झन बेचारा ह साइकिल वाला भसरंग ला गिर जाथे बीचेच में, तो बहुत जोर से लाग जाथे बेचारा ला। वो बेचारा ला उठाए के बाद में पहुंच जाथंव तरीघाट के ढाबा में, काबर कि टुरा मन ह बनात रहिस साग सब्जी, तो एक आकन में वीडियो बना लेथंव सलाद मन के, काबर कि अबड़ अकन आ गे रिहिस ऑर्डर। ओकर बाद में बठवा साइड में चुप चुप जाथंव, एकर से मजाक करहूं कहिके, कइसे बोलथंव तेला देखो। ए बठवा सर, ए बठवा सर। बस, हवा निकल गई। ओकर बाद में आ जाथंव लल्ला चाट सेंटर में, काबर कि मोला लगत रहिथे भूख। ओकर बाद ए बेचारा के बातचीत ला देख के एकर ब्रेकअप हो जाथे। ओकर बाद का बोलथे तेला देखो। यहाँ से बात पे स्पीकर छोड़ जाहूँ।